बरमकेला अंचल म झोला छाप डॉक्टर मन के द्वारा अवैध रूप से क्लिनिक संचालित करे जावत हे अउ ग्रामीण चिकित्सा के कारोबार तेजी से फलत फूलत हे अउ न ही डॉक्टर मन कना चिकित्सा ले संबंधित कोई डिग्री हे। ताजा मामला सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के बरमकेला तहसील अंतर्गत अवैया तौसीर गांव के हे, जिहां ओम साई हेल्थ केयर के नाम से क्लिनिक संचालित हे। लेकिन सबसे चौंकाए वाला बात ये हे कि जिला चिकित्सा अधिकारी के बिना परमिशन के अवैध रूप से क्लिनिक संचालित करे जावत हे। उहें, सहनू राम चौहान जेन क्लिनिक के संचालन करे हे अउ क्लिनिक के बाहिर म एमबीबीएस लिखे हे। दूरभाष के माध्यम ले हमर प्रतिनिधि ह बरमकेला के बीएमओ ल जानकारी दिहिस, तब बीएमओ ह बिना विलंब के पहुंच के क्लिनिक ल बंद कराइस। थोड़ा छोटा सा क्लिनिक खोला। अच्छा, क्या कोर्स किए? मैं एमबीबीएस एमडी बायो में किया। अच्छा, कहाँ किए कोर्स? मैं रायगढ़ में किया। रायगढ़ में। अच्छा, यहाँ का रजिस्ट्रेशन नंबर कितना है सर? मेरा रजिस्ट्रेशन नंबर हाँ, देख के बताइए। NDCAM 2645। अच्छा, कहाँ? अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेके, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।